राजपाल साहू सबसे घटिया अउ गंदा करे ना, ओकर साथ में मिलके अजय नेताम साथ देवत हे। ये चीज मोला बाद में पता चली, धीरे धीरे। 23 कलाकार में सब इंसान ला नहीं बोल के सिर्फ एक झक, सिर्फ तुही ला टारगेट करे, ये सबसे बड़ी गलती। अउ ये अलका चंद्राकर के बारे में अभी मैं निकाले रहे हूँ वीडियो। तो काबर डिलीट करेस ओला? सुन ना पहले। हाँ। तो ओकर हस्बैंड मोर पास कॉल करके बोलथे। अंदाजा धर का चीज हे ओकर मतलब? नागेश के बारे में एक एक दिन, दो दो दिन के आड़ में। अभी एक हफ्ता पहले एक मुहिम छिड़े रहिस हे अश्लील गाना के ऊपर, अउ अश्लील गाना के बारे में भैया वीडियो बनाए रहिस हे भिलाई टाइम्स वाले ह। अउ ये सब मुद्दा में ओकर पहली एक अउ भाई वीडियो बनात रहिस हे अजय नेताम, चैनल के नाम भी अजय नेताम नाम से हवय। अउ साथ ही साथ एक अउ लड़की वीडियो बनावत रहिस हे जेकर नाम हवय मीरा साहू, ओकर चैनल के नाम हवय हमर कल्चर। तो संगवारी हो, अभी किशन सेन ह अपन यूट्यूब चैनल में एक वीडियो डाले हे, हमर कल्चर चैनल वाले लड़की के नाम बताहूँ आप मन ला, मीरा साहू। वो लड़की के संग जो फोन में बात होय रहिस हे, ओला अपन यूट्यूब चैनल में डाले हे किशन सेन ह। तो किशन सेन के बारे में थोड़ा अउ डिटेल से मैं बात करना चाहूँ तो किशन सेन ह एक दो हफ्ता पहली एक गाना लाए रहिस हे। के बड़े बड़े हे, टूरी के बड़े बड़े। गाना में मतलब काकरो भी माँ बहन एक साथ रही ना तो ये गाना बिल्कुल कोई नहीं सुन सके। अउ किशन सेन अपन एक गाना में काफ़ी ज़्यादा वायरल होए रहिस हे, वो भी गाना इतना गंदा रहिस हे। अउ वही समय से किशन सेन ला इतना नाम बनाए रहिस किशन सेन ह। घर देखे कहे का गजब के माले हे, गोल गोल चेहरा घुंघरालू। गाना में किशन सेन इतना पब्लिक बटोरिस, इतना पब्लिक बटोरिस कि भाई एक ही गाना में किशन सेन के पूरा छत्तीसगढ़ फैन हो गए। अउ आज किशन सेन के दूसरा अश्लील गाना सोशल मीडिया में आवत हे, तो किशन सेन ऊपर लगातार आरोप लगत हे। तो आज किशन सेन ऐसे बोलथे कि हिजगा पारी करत हे ये भैया, मैं बस थोड़ी अश्लील गाना बनाए हूँ। अउ तो बहुत झन सिंगर मन हे, मतलब 30-32 झन के नाम हे, ओ मन ला कइसे छपरी नहीं कहा। अब ये भाई अजय नेताम अपन यूट्यूब चैनल के जो वीडियो के बैनर रहिथे ना, ओमा छपरी लिख दिस होही या फिर वीडियो में भी बोल दिस होही कि किशन सेन छपरी हे। तो किशन सेन के कहना ये है कि छपरी घटिया, अपन गाना डिलीट कर, बोल ना अगला भी। काबर नहीं बोलिस? किशन सेन के लिए अलग शब्द अउ अन्य गायक जो वैसने बनावे के लिए अलग शब्द। ये बारे में बात करबो तो किशन सेन अतना जोशीला आदमी, अतना उतावला आदमी, मतलब कहे जाए तो एकदम ओकर बारे में जरा भी ना कमेंट कर देबे ना तो एकदम ज़्यादा उतावला हो जाथे। हमू मन हो जाथन, ऐसे बात नहीं कि हमारे बारे में कोई गलत टिप्पणी करही तो हमू मन ला गुस्सा लगबेच करही। लेकिन किशन सेन के बारे में मैं बात करूँ तो किशन सेन भैया, ते जानत हस, ते छालीवुड में छा चुके हस, छत्तीसगढ़ के सबो जनता देखथे तोला, सबो झन जानत हे ते का करथस, कइसे करत हस, इतना बड़े स्टार हरस। तो ये सब कॉमन सेंस रहना चाहिए भैया कि हर चीज़ के एक समय होथे, हर चीज़ के सही टाइम, कई ठो ऐसे चीज़ होथे जेकर सही टाइम में जवाब देना चाहिए। तो वो चीज़ भैया किशन सेन तोला सोच समझ के करना चाहिए कि भाई कब काकर वीडियो के जवाब देव। भाई ते अपन काम में ध्यान दे ना गा। जरूरी नहीं है कि हर कोई के वीडियो में ते रिप्लाई देस। तोला आखिर जनता मन काबर छपरी बोलथे, अन्य कलाकार मन ला आखिर काबर छपरी नहीं बोलना चाहिए? तो यही सब बातचीत करे बर आज हमन आहन। और अगर भैया तोर में अगर क्षमता रहितिस तो हाँ, ते तुरंत माफ़ी मांग लेतेस, लेकिन नहीं, एक हफ्ता बाद ते सब चीज़ के बारे में माफ़ी मांगे हस, वो भी आज भी ये बात ला ते खुद, मतलब ते खुद बात, जब भाई तोर माफ़ी मांगे से बात बंद हो गई रहिस हे, तो आज ते ये सब चीज़ काबर करत हस भैया? अपन यूट्यूब चैनल में वीडियो डाल के अउ अपन आप ला खुद गड्ढा में ढकेलत हस, ते अउ अपन आप ला, कहे जाए तो भाई, अगर भाई ते खुद मानथस कि हाँ भाई मोर खुद के गलती है, तो माफ़ी नहीं मांगे रहितेस, एक बात। अउ अगर ते ह गलत नहीं रहितेस, त ते माफ़ी नहीं मांगे रहितेस। दूसरे बात, भैया, ते हा अगर गलती नहीं करे हस, त ते तो गलती कर चुके हस, लेकिन दूसरा मन के कहे जाए तो भैया, ते दूसरा मन के हिसगा पारी मत करना गा। काबर ते खुद मान चुके हस कि हाँ भाई, मैं गलत गाना बना हूँ, तो चलो मैं माफ़ी मांग लेता हूँ कि माफ़ी भी मांगे हस। तो ये सब बात चीज़ ला उघारे का कोई मतलब नहीं रहिसे। तो आज ये जो लड़की है मीरा साहू, ये लड़की है, ये लड़की सन ते बात करे हस फोन में, तो ये लड़की भी भिलाई टाइम्स वाले भैया यशवंत साहू, अजय नेताम भाई ल भी ये लड़की है, मतलब गलत ठहराइस हे। अउ ये बोलिस हे कि भिलाई टाइम्स वाले अउ अजय नेताम भैया मन, एमन ह एक तरफा किशन सेन बस ल ही पकड़त हे। बहुत ज्यादा ही गलत हो गए। पता है, 23 कलाकार में सब इंसान ला नहीं बोल के सिर्फ एक झक, सिर्फ तू ही ला टारगेट करे, ये सबसे बड़ी गलती है। अब ये यशवंत साहू सबसे घटिया, वो गंदा करे ना, ओकर साथ में मिलके अजय नेताम साथ देवत हे। ये चीज मोला बाद में पता चली, धीरे धीरे ये सब कुछ होवत हे ना, काबर से आदमी हा जानी गहराई में गई तब पता चलथे कि वाकई में का। मैं तो पुराना गाना इतना नहीं सुने रहे हूँ, लेकिन अभी दबावा लू भी तो बहुत चले, लेकिन ये जो टूरी के बड़े बड़े वाला गाना में जितना विवाद उठिस नहीं, वो गाना ठीक है उठिस, ये गायस ना तो चार झन इंसान के अउ हाँ, ओला खुश होना चाहिए, चल किशन सेन के बदौलत सब कुछ उजागर होइस, लेकिन एक किशन सेन बदमाश है, बाकी सरी ऐसे नहीं होना चाहिए भाई। चोर हम है तो चोर सबो चोर है। मतलब यहू ह किशन सेन तरफ ही बोलत रहिसे, लड़की ह किशन सेन से बिक चुके रहिसे। तो भैया, कोई भी अगर तहूँ तो ये वीडियो बनात रहिस का, तहूँ तो एक से एक सिंगर मन के बुराई करत रहे हस, ते खुद अजय नेताम भैया के वीडियो देख देख के ते खुद एक्सपायर होवत रहे हस, वो जो वीडियो डाले वैसे तहूँ वीडियो डालस। तो मीरा साहू एक बार आज जो वीडियो आए रहिसे किशन सेन, ओकर बारे में आप मन अउ वीडियो बनाहूँ। तो बाकी यही कहना चाहता हूँ कि भैया, काकरो भी फोन आवत हे तो अपन जैसे यूट्यूब में इज्जत बना के रखे हो, वैसे भी पर्सनल लाइफ में इज्जत बना के रखो। थोड़ा सोच समझ के बोलते हो। मोला नहीं लगे कि तेह पत्रकारिता करे होबे। अउ वैसे मैं भी बोलत हूँ तो मैं भी पत्रकारिता नहीं करे हूँ, लेकिन ये एक आम आदमी के राय हरे। तो देखथन आगे अजय नेताम अउ भिलाई टाइम्स के का रिप्लाई आथे। तो बाकी नेक्स्ट वीडियो में मिलबो अउ एक बड़े चर्चा के साथ। तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।